वाह कांवर तो हमर पूरा चकचका गे बाबा हो। बस एगो छोटी चके अर्जी बा, हमरा के मेहरारू करिया ना गोर दीह। ए बाबा एकरा के मेहरारू गोर दीह, लेकिन हमरा के जवन छोड़ के गेल बानू ओकरा से बेजोर दीह। तोहर बाबा ना हो कि हमरा बाबा पर लोट देवता रे, हमर बात के भुला दे तो हमरो कांवर में बाबा बारन। बाबा सुन लो लेनी ए बाबा मुस्कानवा से शादी रचा दी, यही लोगन में बैंड बजवा दी। जय हो भोले बाबा। अरे सब युवा के इहे समस्या बा का रे? हाँ तो दोसर कौन समस्या हो सकता? हे भोले बाबा फिर से निर्मल कर दी हमारा गंगा माई के। रे हम ना देख भोलवा की एक सवेरे से पूरा गांव के कांवर सजावता। ए त भोलवा भोला बाबा के पकिया भक्त नु ह। चल ना कांवर में लगावेला दूगो घंटी मांग लियाई आ कल्हे के का प्लान बा इहो जान लियाई। सही कहत रे, चल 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 चल। तोहरे भरोसे भोले बाबा कांवर बनैनी हो, ए भोले बाबा कांवर ले आईनी हो, ए भोले बाबा सुनी लो ना हम रोला चारी दुआरी तहरा आइल बानी हो। का भोला तू तो पूरा टोला के कांवर लेके बैठल बारे सजावेला। का करबे भाई, सब भोले बाबा के कृपा बा, पुण्य कमाए के सौभाग्य प्राप्त भेल बा। पुण्य कमाए के चाही, कहनिया दूगो घंटी दे ना। दूगो घंटी लेबे तो दूगो हमरा सांप घटता दे। ना रे भाई हमनी तर 4 गो सांप रहलौ ठोक ले बानी। ठोक ले बारे तो कहाँ घंटी हो भाई? आई का हो दूगो लागल। अच्छा भोले बाबा के बात बा, वही से दूगो घंटी तोरा के देता नहीं, ना तो तोरा के खर के सामान देवे के मन ना करेला हमर। भोला भाई घंटी तो दे देला, कल के का प्लान बा? हे प्लान का बा? बिहान सवेरे सवेरे पूरा टोला भोला के दुआरी एक साथ चले के बा। ओकरा से पहले भोरे भोरे उठ के भांग धतूरा बेलपत्र फूल उल सब तूर लियाई आ गंगा नदी जाके नहा के जल उठा के आ चल जाई भोले बाबा पर चढ़ा के अपन अपन अर्जी लगा देवल जाई। ए भोला चल ना अभी फूल बेलपत्र भांग धतूरा तूर के रख दियाओ। ना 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 भोले बाबा पर बसिया चढ़ावल जाई, तनका सवेरिये उठल जाई, लेकिन ताजा ताजा सब तूर के भोले बाबा पर चढ़ावल जाई, तब नु बाबा के मजा आई। हां त इहे बात रहो, काले भोरे भोरे सब गोरा चल जाई फूल तुरे। चल ठीक बा। अरे भाई तू का करता रे? कुछो ना 1xbet पर गेम खेलता नी। अरे गेम खेल के अपना समय के काहेला बर्बाद कइले बारे? अरे भाई समय बर्बाद नहीं करत, ई कोनो नॉर्मल गेम नहीं खे, हम 1xbet पर गेम खेल के पैसा अर्न करता नी। पैसा अर्न करता है? हाँ कैसे? हई देख हई क्रैश गेम बा, एकरा में प्लेन क्रैश होके से पहले ही हमरा रोक देवे के बा। हई देख हम 5000 रुपया लगैनी, आ हई प्लेन अब जितने ऊपर जाई उतने हमरा प्रॉफिट होई। आ हई देख प्लेन क्रैश होके से पहले हम रोक देनी, आ हमरा प्रॉफिट हो गेल 11300 रुपया के। वाह ये तो बहुत अच्छा गेम बा। और हाँ 1 मिनट के अंदर में कोनो भी बैंक या यूपीआई या पेटीएम के मदद से तू पैसा विड्रॉल भी कर सकत है। तो रउआ लोग भी गेम खेल के पैसा जीते के चाहते हैं तो हमारे वीडियो के कमेंट बॉक्स में लिंक पिन कल गई बा, तो वहाँ से रउआ लोग गेम के डाउनलोड करी और हमारे प्रोमो कोड भोजपुरी 1x के यूज करके 1,69,000 और 150 फ्री स्पिन बोनस भी पा सकत है। वाह तो देर कौना बात की, अपने लोगन भी जाई या 1xbet गेम डाउनलोड करी या ढेर सारा पैसा जीती। चल जल्दी लेट होता है। लेट होता अपने नु कहले रहला कि चल ले फूल तुरे भोरे भोरे आ गोरे गोरे आवते आवते बिहान हो गेला। ऐसा ना भोला बा कि भोला के आंखें ना खुलत लखा। ए सुन ना तनका अजोड़ हो गेल त ठीक है बा, जाना तारे पिछला बार बेलपत्र के जगह पर अमधुर के पत्ता ले जाके चढ़ा देले रही भोले बाबा के। कैसन आदमी बारे रे? चल चल अरे साला नीचे तो एको गो फूले ना लौकत हो। सब तो तूर ले हो। अरे फूनगी पर लौकत हो 10-12 गो। छियतरा के चढ़ाओ। आओ छियतर। हां साले चाहत रहा कि हम चढ़ जाई हड्डी गुड्डी तूर ली। रे साला कान्हा पर चढ़ ना टूट तो आओ। हां चढ़। भोला हां भरलाओ कि ना? ना हमर तो भर गेला। ई साला कहां ढुक रहले अरे? हम भीतर तुरत रहनी है। अब भीतर के बचल है का? खत्म भर गेले पानी। तो दे 2-4 गो। तू तुरले है ना कि हम दियाऊ?
चल वही में मिल बांट के ले लेवल जाई। फूलवा नु सब गोरा तूर ले ले हौ था। ए माही भोलबो कनी आइल हो फूल तोड़े रे। हाँ दीदी पूछ ना कवरवा हमनी के सजैले हो कि ना। हाँ ठीक चल। कुछ लौकत हौ हमरा तो लौकता लेकिन भोलवा के नहीं खे लौकत। ए साले हमरा सब लौकता। भोला फूल तोड़ लेला। हाँ फूल तो तूरिए ले ले बानी सा। उ हमर कावर सजा देले बारा। हाँ तोहर कांवर तो एक नंबर सजैले बानी। सब गोरा के कांवर में 2 गो घंटी, बाकी तोरा कांवर में 4 गो घंटी और ऊपर से 10-20 गो फूल के डंटी बांध देले बानी। हम पहुंचा देम घरे। ठीक है। तू तूर ले लू। हाँ हाँ तनी हमनी के लेट हो गेल, आँख ना खुलल है। 2-4-10 गो फूलवा में से दे दो, हमनियों के काम चल जाई। अच्छा ठीक। ठीक बा तो जाता नहीं। हाँ ठीक बा। साले दिन रात हमनी के साथे रहबा तो खर के सामान ना देवे में बनी, आ ओकरा के 4-4 गो घंटी या 10-20 गो फूल के बन। तनी सिचुएशन समझ भाई, सबके साथ एक लेखन फीलिंग ना आवेला। काहे ना तो कई थई अखिया खोल के सुंदर मुख से बोल के ना। शिवाजी काहे ना तो कई थई अखिया खोल के सुंदर मुख से बोल के ना। शिवाजी का लावा चढ़ाइब करवा जोड़ के सुंदर मुख से बोल के ना। जी का लावा चढ़ाइब करवा जोड़ के। बोल बम। अरे बोलैया के सब गोरा जल भरे चल देलाई। संदीपुआ आए एहने आओ जल्दी, घरे में रहबे, चल जल भरे। हां भोलवा के बोल। ए भोला भाई निकल जल्दी। रे साला रे हमरो के साथे ले ले चल। हम भोलवा के चक्कर में ढोलवा के भूल गेले। चल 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 चल। बम बम बोल रहा है काशी। बोला हाँ तोरा जैसन भोला बाबा के भक्त घर में रही तो जल ढारे के जाई रे। अरे पर्वतिया के साथे चलल जाई, तनी मजा आई। ए तोहर पर्वतिया तो कबे अगरबत्तिया लेके गेलाऊ। का बात करत रे? हाँ चल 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 जल्दी चल। बोल बम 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 बोल बम। छिपी भारी लिहालू है गौराया छता चंदन है। बोल बम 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 बोल बम। कौन है दूर है? आना जरूर है। कौन है दूर है? बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। रउआ झारी झार बिराजी रे बम भोले पार्वती। बोल बम बोल बम बोल बम बोल बम। ए दिलीप हौवे पर्वतिया के गुरु बका रे। का रे इहे बोलले बारे। तो चल ना रे। बोल बम साइड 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 बम बोल बम साइड बम साइड बम साइड बम। रउआ झारी झार बिराजी रे बम भोले पार्वती। रउआ झारी झार बिराजिले बम भोले पार्वती। ए पर्वतिया है देखना छावरा सके हमनी के गीतवा गावल गाता ई न सकी अपन गाई। ए भौजी तो हमनी के ई वाला गीत ना आवेला, हमनी के खाली डीजे वाला आवेला। तो उहे गावा। ए पाटी डीजे वाला गाओ। सब हो के हुनर में हरारू चाही सुंदर, सब हो के हुनर में हरारू चाही सुंदर। डीजे टेक मी अंडा। अच्छा चले टेक मी अंडा, भोले बाबा को दिया डांडा। नॉन वेज गाना मत गाओ, वेज गाना गाओ। बेलपत्र भांग धतूरा गाजा। क्या बेल के पतैया पर लिखो तानी लेटर में हरारू चाही बेटर में हरारू चाही बेटर डीजे चिलम गाजा में हरारू चाही बेटर डीजे आलू हो जाइए कंवरिया चालू में हरारू चाही बेटर डीजे गाजा मार ले बता जाई माजा बोल बोल। बेल के पतैया पर लिखो तानी लेटर में हरारू चाही बेटर में हरारू चाही बेटर में हरारू चाही बेटर में हरारू चाही बेटर। बोल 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 बोल।
बोल बम बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल बम बोल बम, बोल बम बोल बम, बचा के बम, बोल बम, बम बचा के, बहुत कांदो बा बम बचा के, डूबे के नहीं खे। ए सटा मत बम, पीछे ही रह लो। पार्वती बचा के चली हा। पार्वती को उठा के आना ले ले ना अच्छा बचा के बम। बड़ा भीड़ हो रे दिलीप बाबा। बाप रे बाप, जल कैसे भराई रे? चल वही में भराई, अब आ गए बानी तो पीछे थोड़े चल जाई। चल चल धक्का मुक्की होई त होई। बोल बम बोल बम बोलू बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोलू बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम। पर्वतिया ए जिलेबी ले ले बानी खोइबे। हाँ ए भौजी तोनी के जा, हम तनका भोलवा के साथे जिलेबी खा के आवत। ठीक बा जल्दी आई आ जा। ए तोनियो जो, हम तनी पर्वतिया के साथे जिलेबी खा के आवत तनी। एने खाली कोनो ना आवल है, एने बैठा बतियाई। ठीक कलुआ भौजी के भेज देलु, हम दोस्तों सबके भेज देंगे। हां हई देखो तोहर पसंदीदा जिलेबी लियल बानी, खा। ला तू खा। पहले तू खा ना, पहले तू खा ना। मीठ लागत हवा ना, हमरा के खट्टा लागत। साचो खट्टा लागत हवा का? पगला जिलेबी मीठ ना रही तो खट्टा रही। हाँ उहे तो मीठ लागत, हमरा तो मीठे लागत। हमरो मीठे लागत। कहतानी कि भोले बाबा से कथी मांगलू है? कथी मांगम?
जोड़ी तोहरे से लागो हमार इहे मंगनी हा ए पगलू। साचो सेम टू यू कौन है तो बात आगे बढ़ाओ ना पापा से कह के। तो पते बा पापा हमार सरकारी नौकरी वाला लड़का खोजता रहा। ए तो हम परीक्षा देले बानी, हमर ज्वाइनिंग लेटर आवे वाला बा, हमहू दरोगा बनिए जाएम। 5 साल से ये सुनत तानी दरोगा बनम अभी ले चौकीदारो ना बनला। ए चौकीदार नहीं के बने के, हमरा दरोगा बने के बा। अब भोले बाबा पर हमरा पूरा भरोसा बा, अब की बार हम बन जाएम। ये तोरा दरोगा बने के चक्कर में ना हम कहीं कोनो दोगला के दुल्हन न बन। ना ऐसे काहे बोलत तारू, भोले बाबा के हमरा पर कृपा बा, अबरी नौकरी लाग जाई देखियो। ए चुप पापा के फोन। बटिया हेलो हाँ पापा। जल्दी घरे आओ, कुटुम आए लोग देखे। का भेल? जिलेबी का? मीठ जिलेबी बा 1 नंबर का भरता के दुकान में के। तुहे बैठ के जिलेबी ठूस हम चलनी घरे, हमरा घरे कुटुम से देखे वाला आइल बा। रउआ का लगता हम दुबेरा रउआ के जल ढारे आनी हा ना, हम बस रउआ से ये कहे आनी हा कि हम जब दिन रात रउआ पूजा पाठ करते बानी, इतना भक्ति करत नहीं, तबो हमारे एगो छोट मनोकामना रउआ पूरा ना कहनी, तो हम कैसे मान ली कि रउआ पूरा दुनिया के खुश रखत हो। कम अब बहुत तकलीफ होता बाबा, आज के बाद हमरा से रउआ पूजा पाठ ना कल जाए, आज के बाद हम रोवर पूजा पाठ ना करो। हम जाने तनी कि रोवर करोड़ों भक्त लोग बा, एगो हमरा कम भेला से रोवर कोनो फर्क ना पड़ी, लेकिन अब हमरा से ना होई, हमर भरोसा उठ गेल रोवर पर से बाबा। ए चाची, भोला यादव आ शिवनाथ राय के घर कौन बा? का भोलवा के माई बैठल हवा? अच्छा भोला के माई बानी। हैली भोला के नाम से डाकघर से कार्ड अयलक ह, उनका के दे हम। कथी के है? बियाह शादी के है कार्ड का? चाल करो भोलवा के अपन पढ़ता हुआ बोलावा, सुतल हवा ये बेरले। ए भोला, ये बेरले सुतल है, ये बियाह शादी के कार्ड आइल है, आओ ना। कितना बियाह शादी के कार्ड आवत है रे, देखियो। माई रे, अरे ई कोनो के बियाह के कार्ड ना हो रे माई, ई तो हमरा जिंदगी के कार्ड हो। हम दरोगा बन गए भाई, हम आओ तनी पर्वतिया के घर से बियाह के बात करके। तब नाश्ता पानी तो होइए गेलक, तक बबिया के बोला देवल जाओ कि हमनी के देख ली, आ हमनी के डिमांड बा से कही लड़का के सरकारी नौकरी नु बा का कुबरुद्दीन जी। हाँ काहे ना, जो बबू बबिया के बोला ला। ठीक बा, बोला के लिए आओ। लड़की से जब पूछे के बाद से पूछी। एबे पूछे के का बाटे, लड़की तो सर्वगुण संपन्न बा, लड़की हमरा पूरा पसंद बा। बबी तू अंदर जा। अब लेन देन पर तक फोकस करल जाओ। अच्छा रउआ बोली ना, हमरा जे सकान हो से दे हम। मान ली कि लड़का के हमरा सरकारी नौकरी बा, तो तनी मनी तो डिमांड सही के पड़ी। सुनी है कि एगो मार्केट में फॉर्च्यूनर गाड़ी आयल बाटे, जाना पर बैठला पर खाल ऊंच ना बुझाला, उहे एगो गाड़ी आ ज्यादा पैसा का 10-12 लाख रुपया दे देम, शादी हो जाई। का कुबरुद्दीन जी?
अच्छा रउआ लइका कथी में नौकरी करलन? सरकारी नौकरी बा। सरकारी नौकरी बा त कथी करलन? चपरासी में। ओ चपरासी, जवन स्कूलवा में मास्टर सके जग मग में पानी पियावले दिन भर। हाँ तब का। आ झाड़ू पोछा करलन? हाँ। साला झाड़ू पोछा करे वाला आदमी फॉर्च्यूनर पर चढ़। अजीब खेल खेलत रहा भगवान हमरा साथे। एगो हाथ में संजीवनी बूटी देता रहा, एगो हाथ में सल्फास के गोली देता रहा। ना चाहिए हमरा ई नौकरी, ना चाहिए हमरा कुछो। अब हम जी के क्या करो? अब हम जी के क्या करो? भोला भोलेनाथ, भोलेनाथ बाबा, हम तो रउआ के देख के धन हो गए नी बाबा। भोला, हे भोला, तू ई का करे जात रहले? ओ का करे जात रहनी हो? अब हमरा जिंदगी से मन भर गेल बा। रउरे शरण में आवे के चाहत रहनी, हम आ गेल बानी स्वर्ग में। अब रउरे शरण में हम अब रहब। अभी स्वर्ग में ना, अभी तू तो धरती पर बानी। आए धरती पे बानी? एकर मतलब रउआ धरती पे आइल बानी का? हाँ भोला। तो काहेला रउआ धरती पे आइनी है? हम भले मर के रउरे लगे तो चली आईती। ना ना, अभी तो समय नहीं के पूरल। बाबा तो हम जियम केकरा खातिर? एक जनी से प्रेमो करत रही तो उनकर तो बियाह हो गेल। ना ना, तू जैसे सोचता रहे उसको कुछो नहीं भेल। क्या बात करत तनी? एकर मतलब हमर शादी ओकरा से हो जाई? अवश्य होई बालक, ये हमार 100% गारंटी बा। हम जाई का ओकरा घरे? हाँ भोला, हम अपना भक्त के कबो निराश ना करेनी। बाकी तो उन्हीं के विश्वास हमरा पर से बहुत जल्दी उठ जाला। बाबा रउआ तो अंतर्यामी बानी, हम धन हो गए नी बाबा। बाबा रउआ तो अंतर्यामी। बाबा, बाबा कहाँ गए नी बाबा? बाबा जय भोले बाबा, जात नहीं हम। पापा कौना शौक में पड़ल बारा जे होखे के रहे से हो गेलक। सरकारी नौकरी वाला लड़का से बियाह करे खातिर घर द्वार बेच देबो ना तो यो पूरा ना होई। सरकारी नौकरी वाला से हम सोचनी है जे शादी हो जाई तो सब दिना के टेंशन दूर हो जाई। ये टेंशन दूर हो गेलक। पार्वती हमर सरकारी नौकरी लाग गेल। साचू में का भोला? हाँ बाबूजी, अगर और कोनो एतराज ना होके तो हम पर्वतिया से बियाह कर सकिले। हमनी के बचपने से एक दूसरा के चाहिए। रउआ पूछ सकतनी कितना प्रेम बा पर्वतिया के हमरा से? हमरा कोनो इतराज नहीं के, हम पर्वतिया के हाथ तोरा हाथ में देते हैं। सही में?